सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के चौथा दिन है। भक्त सभे करतन माय कुसमुंडा के आराधना। लखीमपुर खीरी हिंसा मामला में केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय मिश्रा के बेटा आशीष मिश्रा के जेहल भेज देवल गेल। कोयला आपूर्ति में जौन बाधा दूर न होए तो अप्पन राज बिहार में भी हो सका है बिजली के किल्लत। बिहार के सभे जिला में पिछड़ा वर्ग के कन्या आवासीय स्कूल खोलल जायत। इमारत ए शरिया के अध्यक्ष चुनल गेलन मौलाना फैसल रहमानी। मुकेश अंबानी 100 अरब डॉलर वाला विशेष क्लब में शामिल हो गेलन। हैदराबाद में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त हो गेलक। आज ताजमहल देखे जैतन डेनमार्क के प्रधानमंत्री मेटे फ्रेडिक्सन। चीनी राष्ट्रपति जिनपिंग कहलका कि ताइवान के होय एकीकरण। ईरान के पूर्व राष्ट्रपति अबोल हसन बनी सदर के 88 बच्छर के उम्र में हो गया मौत। अटलांटा में एगो छोटन विमान दुर्घटनाग्रस्त हो गया, जकरा में 4 आदमी के मौत के खबर। खगोलविद सभे अंतरिक्ष में एगो नया आकाश गंगा होवे के दावा कर रहा है। नेपाल के रास्ते भारत में घुमाई 2 गो चीनी नागरिक समेत 4 गो विदेशी नागरिक के गिरफ्तार कैल गए है। गया सिविल लाइन भी एगो जेवर दुकान में ऑनलाइन पेमेंट पर 1.31 लाख के चोर लगेला चूना। आज गया कॉलेज गया में अतरी और बथानी के त जगजीवन कॉलेज में मोहड़ा के पंचायत चुनाव के गिनती करावल जा रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 378 जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में जनाब गुफरान अशरफी उपस्थित रहलन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई महिला टीम दूसर का T20 में भारतीय महिला टीम के 4 विकेट से हरा दिलक। आईपीएल के फाइनल में आज दिल्ली के मुकाबला चेन्नई से होए। जौन टीम जीतत ओकर फाइनल के टिकट फाइनल हो जाए। जूनियर विश्व निशानेबाजी में भारत 30 पदक के साथ सबला आगे है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचेले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4 बेर निमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।